ઉતારી દે ઉતાર દે ઉતારી દે પછી આપ દે ले पोर भाई काकी ना पासे हाथ की देवा तो ये पहला सेट करते हैं पहला पास नाम बता 5-7 हळद करे ती वसी हळद इन राजो 5 जण टिकाय दे मैं आपके लिए होती એડા હોય જાય ચાર કરીને બે દાટા થોડા મને ખાલી